कोरिया जिला के चिरमिरी क्षेत्र सीएसपी अउ एसडीएम ह जेन फटफटी चालक अपन गाड़ी के पूरा कागजात अउ हेलमेट पहिर के गाड़ी चलात रहिन, ओला एक गुलाब के फूल देके ओमन के सम्मान करिस अउ ओमन ला ए सुझाव भी दिन के अउ लोगन ला भी ए दिशा दिखाए, जेकर ले दुर्घटना ले बचे जा सकय। दुपहिया म जो तीन सवारी बइठा के चलात हे, जिकर गाड़ी म नंबर नइ लिखे हे, ओमन ला भी समझाइश दिस के जल्दी ले जल्दी अपन गाड़ी म आघू अउ पाछू म नंबर लिखवाए बर अउ तीन सवारी बइठा के गाड़ी नइ चलाए के समझाइश दिस। मैं चाहता हूँ सभी लोग ट्रैफिक नियम का पूरा पालन करें, जिससे हाईवे एक्सीडेंट को कम करें। क्या क्या चेक किया गया आपके पास से? गाड़ी के कागज, लाइसेंस, हाथ से लेके चल रहे थे आप? हाँ। बाकी लोगों को क्या संदेश देना चाहेंगे? जैसे आप हेलमेट लगा के चल रहे हैं, पूरा कागज रखे गाड़ी का। मैं सभी को बोलूँगा कि हेलमेट हमेशा लगा के चलें और फोर व्हीलर में चलते सीट बेल्ट का उपयोग करें, गाड़ी के कागज उपयोग करें, सारे टाइम चलते हैं। आपको सम्मानित किया गया तो कैसा लगा? बहुत अच्छा लगा। पुलिस और राजस्व प्रशासन मिलकर एक ट्रैफिक जन जागरूकता अभियान चला रहे हैं। इसमें वरिष्ठ अधिकारी के आदेशानुसार आज हम जो भी नियम फॉलो कर रहे हैं, उनका सम्मान कर रहे हैं और जिनके गाड़ी चलाने में कोई नियम की कमी है, जैसे हेलमेट नहीं है, लाइसेंस नहीं है, तीन सवारी चल रहे हैं, तो हम उनको समझाइश दे रहे हैं कि वे आगे से नियमों को फॉलो करें और अपनी स्वयं की जान को बचाएं। हम देख रहे हैं कि आजकल सड़क दुर्घटनाओं से मौतें बहुत बढ़ रही हैं, तो इनमें कमी लाने के लिए एक छोटा सा हमारा प्रयास है और कड़ाई न करते हुए जन जागरूकता मेरे और हमारी समझ से एक बहुत ही अच्छी पहल है, उसको आज हम कर रहे हैं। आगे भी जारी रहेगा? ये हमने तय किया है कि हर महीने एक सप्ताह हम इसमें जन जागरूकता अभियान चलाएंगे और बाकी हमारी कार्रवाई लगातार चलती रहेगी। किस प्रकार की समझाइश दी जा रही है? हम जो भी जब चेकिंग में कमियां पाई जा रही हैं कि कोई तीन सवारी चल रहा है या सामने नंबर नहीं है, पीछे नंबर है, तो हर कमियों को पूरा करने के लिए कहा जा रहा है। और जैसे कि कोई नाबालिग बच्चे यदि गियर वाली गाड़ी चला रहे हैं तो समझाइश देकर कम से कम लर्निंग लाइसेंस चलाएं और बिना गियर गाड़ी चलाएं, इस तरह की हम समझाइश उनको दे रहे हैं। गुलाब भी क्यों दिया जा रहा है? देखिए, गुलाब का एक अपना महत्व है, इसलिए हम इनकरेज कर रहे हैं कि उनको आप अच्छा काम कर रहे हैं, ताकि आप दूसरों को भी इनकरेज कर पाएं। इसलिए एक संदेश गुलाब की ओर से दिया जा रहा है।